नमस्कार, तुस दिक्खा दे गुलिस्तान न्यूज़ डोगरी। इस बेल्लै अस खलोते दे आं हिम्मत कुमार, जेह्ड़े डीजी हे, जित्थै रातीं उं'दा मर्डर होआ ऐ, उं'दे लगभग घर दे बाह्र गै। तुस स्थिति दिक्खी सकदे ओ, काफी जमावड़ा होए दा इसलै। और सब तों बड्डी खबर तुसेंगी एह् दित्ती जा, लगभग 12 तों 13 किलोमीटर दे अंदर कानाचक सैक्टर च जेह्ड़ा मर्डर करने आह्ला बंदा हा जासिर अहमद, ओह् पकड़ेआ गेआ ऐ। सब तों बड्डी खुशी एह् ऐ कि एह् पकड़ेआ गेआ ऐ और उसी इंटरोगेशन बास्तै लेता गेआ ऐ। और जल्दी कुछ ऐसी चीज़ आएगी सामने और तुं'दे कन्नै पक्का शेयर करगे ओह् चीज़। जेल्लै गै कोई होर खबर आंदी ऐ, तुं'दे नै जेह्ड़ी बी अपडेट होग, ओह् जल्दी सांझा करगे अस। नमस्कार।